रमजान के महीना में हर समझदार व्यक्ति के रोजा रहल फर्ज बा। रोजा खाली खाइल पियल छोड़ देला के ही नाम ना हो। रोजा के मतलब इंसान अपना आप के हर बुराई से दूर रखे। अल्लाह के प्यारे नबी हजरत मुहम्मद मुस्तफ़ा रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बतौले बानी कि रमजान के 3 हिस्सा में बांटल बा। पहिला आसरा रहमत के होला, दूसरा आसरा मगफिरत के होला और तीसरा आसरा जहन्नम के आग से खुद के बचावे के होला। रमजान के पहिला आसरा रमजान महीना के पहिला 10 दिन रहमत के होला। ज़्यादा से ज़्यादा दान करे के चाहिए, गरीब के मदद करे के चाहिए। रोज़ा नमाज करे वाला पर अल्लाह के रहमत होला। ये 10 दिन में अल्लाह अपना बंदा के रोजा, इफ्तार, सेहरी और दूसरा नेक काम के कबूल करेनी। रमजान के दूसरा आसरा रमजान के 11वां रोजा से 20वां रोजा तक दूसरा आसरा होला, जौन माफी के होला। अगर कोनो व्यक्ति रमजान के दूसरा आसरा में अपना गुनाह के माफी मांगेला तो अल्लाह अपना बंदा के सारा गुनाह माफ कर देवेनी। ए आसरा में हर इंसान इबादत करके आपन गुनाह माफ करा सकता। रमजान के तीसरा आसरा रमजान के 21वां रोजा से शुरू होके चांद के हिसाब से 29वां या 30वां रोजा तक चलेला। ई आसरा सबसे अहम मानल जाला। ए आसरा में जहन्नम के आग से खुद के सुरक्षित रखे के बा। ए समय हर इंसान के जहन्नम से बचे खातिर अल्लाह से दुआ करे के चाहिए। यही आसरा में बहुत सारा मर्द आ औरत एहतकाफ में बैठेले। एहतकाफ में मर्द मस्जिद के एक कोना में 10 दिन एक जगह बैठ के अल्लाह के इबादत करेले आ औरत सब घर ही में रह के इबादत करेनी। जौन इंसान अल्लाह के इबादत ना करेला उ दीन आ दुनिया दोनों जगह बेचैन रही। आ जौन इंसान अल्लाह के इबादत करेला ओकरा दीन आ दुनिया दोनों जगह चैन मिली।